2024 ये दन देवाज्ञा वेगी। ओरे निमित्तेती आज तेरवीर कार्यक्रम आणि भजनेरो सोहळा ई ठेराणे माय जको छ, तो जागे जागेर साधू संत आणि ये तांडे माहीर आणि पूर्ण सगासेण भळतांना आपणेन एके राठोड परिवारे पर दुःख छ, ओ दुःखेन नाहीसा करे सारू साधू संतेरो काम छ, प्रत्येक सगासेणेरो काम छ। आणि ई मांडवा सेरेज घर पडेवाळो छ। दुःखेरो मांडवा राठोडेर घर छ। आज सवार चव्हाणेर घर छ, परमेदन जाधवेर घर छ, ओरे अनेक दन असे प्रत्येकेर घर मांडवा पडेवाळो छ। मांडवा जन करताणीन आता साधू संत बला मेलेचा भजन स्वरूपे माहिती दुःखेन नाहीसा करे सारू। प्रत्येक महाराज वेगळे वेगळे प्रमाण देताणीन, वेगळे वेगळे दृष्टांत देताणीन, वेगळे वेगळे वाते करताणीन ये दुःखेन नाहीसा करे सारू। येर लार दुसरं काहीच कारण छेनी। कोनी काही? ई मनक्या लार एक दुःख छ, ये दुःखेन काढे सारूच भजन चावच। येर सारू बला मेलेच करताणीन आपण आ मेलेच, तो व्यवस्थितशीर आचे प्रकारेती जर सांभळते, तो आपणोही काहीतरी हित वे जाय। ई आपणेन जर कळ जातो हे तो भजन सांभळणो, ई मात्र मनक्यारो जन्मे मातानी गरजेर वात छ। जेर सारू भजन सुरुवात करायचा। प्यारे भाई व, भजनेन सुरुवात करत असताना आपण हात आपण गोकलेन न बेसता थोडा तरी टाळी वजावणू लागे। टाळी वजावणू लागू। काय ये मुंडेती, ये वाणीती काही पाप हेमेल होणू जको ई वाणी उडीती जावच। अन आपणे हातीती काही पाप जर हेमेले होणू, ई पाप जर घालेर जर हे तो टाळी वजावणू लागस। तुका म्हणे टाळ टाळी, होय होळी विघ्नाची। विघ्नेन जर नाहीसा करेर हे तो टाळी वजावणू लागच। एक दी टाइमेन टाळी वजावणू लागच। रामकृष्ण हरी आणि विठोबा रखुमाई ये दी वळा जर टाळी वजाय तो पाप जावच। जेर सारू भजन सुरुवात करा। अलंकापुरी धन्य भूमी पवित्र. तिथे नांदतो ज्ञानराज सुपात्र. तया आठविता घडे महापुण्य राशी. साष्टांग नमस्कार माझा तयासी. सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. सद्गुरु सेवालाल महाराज की जय. तपेश्वरी रामराव महाराज की जय. सद्गुरु महादेव महाराज की जय. सद्गुरु मामासाहेब महाराज की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. जय जय राव रामकृष्ण हरी जय जय राम. जय जय राम रामकृष्ण हरी जय जय राम. जय जय राम रामकृष्ण हरी जय जय. जय जय राम रामकृष्ण हरी जय जय राम. हरी नामेती वेजाव काम. हरी नामेती वेजाव काम. बोलो रे रामकृष्ण हरी जय जय राम. जय जय राम रामकृष्ण हरी जय जय राम. देख राम. द्वापरे माया यो घनश्याम. बोल रे भाई बोल. बोलो रे रामकृष्ण हरी जय जय राम. रामकृष्ण हरी जय जय राम. सांप्रदायिक भजन सुरुवात करत असताना रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरीच का केर छ? त्रेतायुगेर मायरो राम, द्वापर युगे मायरो कृष्ण आणि कलियुगे मायरो हरी। हरी, ये हरी। तिन्ही नामेरो संगम छ। करताणीन केर छ, बोलो रे। राम कृष्ण हरी जय जय राम। राम कृष्ण सोपा छ, साधू संत सोपा करन चले गे। राम नाम दोन अक्षरे, सुलभ आणि सोपा रे। ये दी नाम सोपा छ, क्षण ले सारू सोपा छ, एकले सारू नोय ना। शेरे सारू। भजन करीच भजन करणो ना, आपण काही न करणो, म्हणजे हानू छे। शेरे सारू छ। ये दी नामेर माई अमृत छ, ये दी नामेती साधू संत उदारन चले गे। आणि ऋषी मुनी उदार वेगो करतानी ये दी नाम सोपा छ, ये दी नाम आपणे सारूच छ, आपणे सारूच। ये सारू के दिने बापू, ये नामेरो वर्णन करेर छ, नामेरो वर्णन करेरो। रूप पाहतालो छनी झाले सजनी। बोलो रे राम हरी जय जय राम। राम हरी जय जय राम। हा विठ्ठल भरवा। ओ हा माधव भरवा। विठ्ठल राम हरी जय जय राम। राम हरी जय जय राम। तो हा विठ्ठल भरवा। ओ हा माधव भरवा। बोल, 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 बोलो रे। राम हरी जय जय राम। जय जय राम। राम हरी जय जय राम। रूपेरी जोडी। करताणी विठ्ठल आवडी। वा रे भाई वा। आजो रे राम हरी जय जय राम। जय जय राम। राम हरी जय जय राम। सारावे सुखेरो आगार। छ, छ, छ। बाप रखुमा देवी रोवर। बोल। बोल। राम हरी जय जय राम। जय जय राम। राम हरी जय जय राम। ओ हा विठ्ठल भरवा। ओ हा माधव भरवा। विठ्ठल ओ। राम हरी जय जय राम। जय जय राम। राम हरी जय जय राम। अरे भाई, भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी, मनक्यानं मनक्यार माई भेळे सारू, हा भाई। मनक्यारो काहीतरी पवित्रपणो करे सारू, ये नाम छ। पण भजन असे वेन चले गे, भजन असे वेन चले गे, आपणे समाजेर माई भजन पूजन कशासाठी? मनोरंजन। माणसाचा मनोरंजन होण्यासाठी। मन आपणो मनोरंजन जर हेतोण तो भजन हेगो। भजनेर मार्मिक वेगळो छ, येर सारू साधू संत खूप काही वर्णन करन चले गे छ। कोनी काही? येन महत्व देन चले गे छ, आपण काही महत्व देवाळ छा। साधू संत खूप महत्व दिने करताणीन ओ जगेर माई अंबर वेगे, अंबर वेगे। ये सारू प्यारे भाईयो, ये दुखेर माई आपण सामील हे मेले छा। राठोड परिवारे पर मोठो दुःख छ, ये दुखेन नाहीसा करे सारू आपण सामील हे मेले छा, सामील हेगे। जे सारू केर छ, ये मंडपेमा भाई भेट जगन गोदा भेट जसंग सेना भेट। हे याडी खबर लाओ विरणिया। वा वा। हे छाती फाटाचा, हृदय दावडाचा। हे मंडपेमा। भाई भेट जगन गोदा भेट जसंग सेना भेट। वा वा। हे याडी खबर लाओ विरणिया। वा वा। हे छाती फाटाचा, हृदय दावडाचा। अरे भाई वो। हा वा। ये मंडपेरे माई। वा वा। सगा सेण आमेले छ। आहे आमेले। कोनी काही? भेटेच। भाई बंद भेटेच। भेटेच, भेटेच। वजी काही साधू संत आमेले छ। आमेले, आमेले। से आयच। पण। पण। हा व। याडी दकाईनी, याडी दकाईनी। याडीर मूर्ती दकायनी, मूर्ती दकायनी। ई दुःख केन वाटच, केन जा वाटच। अन दुःख वाट देख मारी भेनेन। ब्रह्मेरो पाजर आवच ओन। हनु सेज बोलच मारी भेने बोल। येन कच जीवाळा। जीवाळा, जीवाळा। येन कच प्रेम। बाई हो, तमार काई हसाब चालूच काई को? येन कच जीवाळा। येन कच प्रेम। कोनी काय? हा, लागच। प्रेम केन कच? प्रेम वळकेरो कशे परेन? जिवाळा वळकेरो कशे परेन? एक कारण जोर लार। जिवाळा वळकेर सुद्धा आपले कन गुणधर्म छनी। वळकणूच कु? जिवाळेरो मनक्या केणूच केन? कुण जिवाळेरो छ? येर बाबती माईती आपणेन सेज कळच रे, सेज कळच, कळीनी असो काही छेनी। कळच। अरे भाईयो, प्रत्येक मनक्या परवाती उठे बरोबर टीव्ही कन बेसच। टीव्हीर माई खूब काही लोक मर जावच। मर जाच, मर जाच। खूब मरच। कतीर तरी घटना दकाळच, कतीर तरी काही एगो जको दकाळच, शे काही दकाळच। पण ये माईती रोयवाळ कुण कुण छ भेना, हात ऊपर करो। कोई रोय नी टीव्ही माई। टीव्ही म देखन। मरत्यु तो सेनच हो, पण वर बदल दुःख केन केन वाटोच? टीव्ही माईर मरत्यु देखन। जीवाळा छे। केनी वाटे भाऊ? कोनी काय? हा वा। केनी वाटच काही महाराज? वाटे नी, वाटे। दररोज पेपर वाचरेचा, पेपरेर माई अपघात एक दकाळच असो हो। वर माई मरती वे जाच कोईतरी। केरी आंकी माईती पाणी रडच? रडेनी। रडेनी। वर माई एकच चीज छ जीवाळार। जेन कच बाई ही। वा। जीवाळार एकच चीज छ, वन कच बेटी ही। खबर लागे बरोबर आंकी माईती पाणी जावच। जाच, जाच। वन कच प्रेम, वन कच प्रेम। अन ऊच बाई केरी छ, आता शे दकावच, मारी याडी दकायनी, याडी जो। दकायनी। आणि ये मंडापे मा। ए भाई बेटे जगा गोदा बेटे जगा बेड़ा बेटे जा। वा वा। ए याडी खबर लाओ हिरणिया। ए छाती फाटाचा। मारी भेनेन दुःख छ, कोनी काही? सेन दुःख छ, सेन ज। कोनी काही? दुःख खूप वाटच। प्रत्येकेन दुःख छ, प्रत्येक मनक्या दुःखेरो छ, कोई सुखेरो छेनी, कोई सुखे छेनी, प्रत्येक मनक्यान दुःख छ। केनी कशीर तोई, केनी कशीर तोई दुःख छ, पण ई मरतीरो दुःख सेन छ, पण येर माई खूब न बडाता, प्यारे भाईयो, ई सेन दुःख छ, सेन ज। पण दुःखेन नाहीसा करे सारूच आपणो काम छ, दुःखेन नाहीसा करे सारूच आपण वर लार लाग मेलेचा। कोनी काई? येर सारू प्यारे भाईयो, ये जागेर ऊपर जे आमेले साधू संत दुःखेन नाहीसा करे सारू आयच, करे सारू ज। पण जन्मेन आये जे मनक्यान जाणू लागच, उपजले पिंडा मरण संगती, येरो काई दुःख करेर छेनी। दुःख मात्र वेगळे छ, साधू संत के जको दुःख ई नव, येर पेक्षाही वेगळे छ। वो दुःख मात्र जन्मो जन्मेन पीडायेर दुःख छ, एक जन्मे पुरती नव। वो दुःखेती सावध जर वेर हिये तो भजन करणू, भजन। करेरो। प्यारे भाईयो, येर पेक्षा पापेरो दुःख मोटो छ। जन्मेन आय आणि मरणू लागच, एक प्रकारेरो राटगाड छ, आणि जन्मणू लागच आणि मरणू लागच। जन्मेन आयचा, मरण सोबत लेन आयचा, ई जाणू लागच। येर माई दुःख छेनी, येर माई दुःख छेनी। एक न एक दाड जाणू लागच। नव्हे नव्हे गेले जगाचे मालक, गेले पृथ्वीचे पालक, मरत्यू पंथे. अरे आपण काई छ रे, आपण आयुष्य थोडा छ, आपण क्षणभंगुर आयुष्य छ, क्षणभंगुर नाही भरवसा, वा रे सावध सोडा माया आशा, मग काही न चाले गळा पडेल फासा, पुढे हुशार वळसा गा. साधू संत महाराज केन चले गेच रे, क्षणभंगुर आयुष्य छ आपणो, क्षणभंगुर. अरे येर पेक्षा खूप आयुष्यवान चले गे नी। कोनी काही? चले गे। येर पेक्षा खूप आयुष्यवान चले गे। आपणेन 100 वर्षेर आयुष्य, तरी 100 वर्षान जाणो ही पुण्याई लागच। वते लगास आपण जारे कोणती। कोनी, का जारे कोणती? येर माई अनंत प्रकारे रोग छ, येमा अनंत प्रकारे रोग छ, अनंत प्रकारे दुर्गंधी छ, करून आपण 100 वर्ष लोक जारे कोणती। आयुष्य थोडा छ आपणेन, आयुष्य थोडा छ। जरी आयुष्य थोडा छ, तो तो ये मृत्यु मुंडाग आपणो काई चालेनी। कोण समय येईल कैसा, याचा न कळे भरवसा, ऐसे पक्षी दाही दिशा उडोनी जाती। झाडे पर जसो पक्की रुवान एक राती पुरती थांब जावच, दन निकळे बरोबर उडन डगर जावच। अशे प्रकार आपण एक ये संसार रूपेर माई जन्मेन आमेलेचा, एक दन आपणेनी छोडन जाणू लाग, छोडन जाणू लाग। कुण रेगो त्यात? आणि आयचाच कशेन जाय सारू आयचा। अरे जाणूच लागच यार, दुःख करेर गरज छेनी, दुःख करेर गरज छेनी। कोनी काई? आजा मेला, काका मेला, बापई मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला। अरे नातू पंतू ये से जायवाळ छ रे। अंडा जाराज उद्बीज ये से जायवाळ छ, चार खानी बी जायवाळी छ। हा? अंडा जाराज उद्बीज आटे, राम नाम नाटे ते बर्वे। ई नाम आटेवाळो छे। ये चारी खानी आटेवाळी छ, पण नाम आटेवाळो छेनी, करताणी ओरो नाम लो, ओरो नामज लेरो। अरे भाईयो, जन्मेन आयचा, मृत्यू सोबत लेन आयचा। कोनी काई? मृत्यू सोबत लेन आयचा, एक न एक दड जायवाळ छा, जाय वाळ छा। ई नाशिवंत छ, येर काई भरोसो छ? नाशिवंत होय, जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। साधू संत के दिने, अरे सावधान रहो, सावधान रहो। अरे आपण विचार करा, रोडे पर्यंत आपण वाहन चालच, आपण रोडे पर्यंत जारेचा, अंग एक प्रकारेरो वळण छ, अंग एक प्रकारेरो खतरा छ, वत भाटार ऊपर लक मेलेच बाबा, वळण खराब छ, कोनी क सावधान रहो, सावधान। पण आपण जन्मेन आमेलेचा, आपणेन साधू संत सावधान, सावधान केरे छ, कोनी काई? पण सावधानेती रेणो, सावधानेती जाऊ। रेणो। मृत्यू केनी सोडेवाळो छेनी। मृत्यू कसो छ, आपण कशे आमेलेचा, कशे जाऊ। आमेले। बस गाडी छ संसार एमा। बेडो मुजापूर रे। बस गाडी छ रे संसार एमा। बेडो मुजापूर रे। बस गाडी छ संसार एमा बेडो मुजापूर रे। बस गाडी छ रे संसार एमा। कोनी का? आपण येर माई जे आमेलेचा, जन्मेन आमेलेचा, प्रवासी छा, प्रवासी जाऊ। पण जे गाडीर माई एके गामेर लोक रेनी, एके गामेर लोक है। ये गाडीम एके गामेर लोक छ काई, कोनी का? हा? भगवान मामा देवणी रो, पण ई याडी कोनी काई? ई याडी दुसरे गामेर। ये संसार रूपी गाडीम बेसगी, संसार रूपी गाडीम आज। अशे प्रकारे ती ना संसार रूपी गाडीर उपमा दिने। ई गाडी छ, ई गाडी छ, एर माई आपण बेटेचा, प्रवासी छा, प्रवासी जो। गामे गामेन भळगे लोक, सेन बेसेन गाडी छ एक, सीटे सारू झगडो करत एमा। बेडो मुजापूर रे। बस गाडी छ संसार एमा। बेडो मुजा करन केनी गाडी चालरी छ, पण जेरो आयुष्य रूपी तिकीट संपगो। वत उतरणू लागच। वन कत्त जारी संसार रूपी गाडी, ओर अंदाज तो छेनी। पण आयुष्य रूपी तिकीट खुटगो की उतरणूच लागच, उतरणूच लागच। संसार रूपी एक गाडी, खुटो तिकीट वत थोडी, ई छ रे देख संसार एमा। बेडो मुजापूर। बस गाडी छ रे संसार एमा। बेडो मुजापूर। आहो। आयुष्य संपेल चटकन। काळ गिळेल। काळ गिळील पटकन। संसार रूपी गाडी। बेडो मुजापूर रे। बस गाडी छ रे संसार एमा। बेडो मुजापूर रे। ओ हो। ई बस गाडी संसार छ, जता आयुष्य रूपी तिकीट संपगो, ये याडीरो आयुष्य रूपी तिकीट संपगो, जना ओ आद्रंटी गाडी माईती उतरे। गाडी माईती तिकीट संपो, म्हणजे आपणेन आंगेर ठेचणेन जाय सारू परवानगी रेनी, उतरणूच लागच, उतरणूच लागच। ये आपण छा तिकीट धारक, पण संत छ पास धारक, पास धारक, पास धारक। 1 वर्ष लगास प्रवास करो, वर पास कच। ओ पास धारक म्हणजे संत, अन तिकीट धारक म्हणजे जीव। आपण तिकीट धारक छा, आयुष्य आपणेन जतरा मळो छ, वतराज रेणू लागच। आणि तिकीट संपगो, आयुष्य रूपी तिकीट संपगो, ये संसार रूपी गाडी माईती उतरणू लागच, उतरणू ज लागच। संसारेम एक चढेवाळो, ये गाडीमा एक उतरेवाळो। ई जन्म मरण छ रे लार। इधर संसार। हो। ये गाडीमा दीज मनक्या छ, एक चढेवाळो, एक उतरेवाळो। दीच, दीच। ये गाडी माईती मनक्या एक चढेवाळो छ, एक उतरेवाळो, संसार रूपी गाडीमा। एक जन्मेवाळो छ ने संसार गाडी माईती उतरेवाळो छ। एक संसार रूपी गाडीम चढेवाळो छ, एक उतरेवाळो छ। हा। एक जन्मेवाळो छ ने एक मरेवाळो छ। मरेवाळो छ। ये संसार रूपी गाडी माई दीज छ। ये जगेरे बाजारेरे माई चलेगे। दीज मनक्या छ। दीज, दीज। एक येचेवाळो, एक लेवाळो। हा, हा। एक आयेवाळो, एक जायेवाळो। येरे लार छ चक्रार एमा। रे संसार एमा। ओ हो हो। ई जग रूपी बाजारेर माई। अच्छा, अच्छा। ये जगेरे बाजारेर माई दीज मनक्या छ। कुणस कुणस? एक काईतरी देवाळो न एक काईतरी लेवाळो। लेवाळो। एक वेचेवाळो न एक लेवाळो। ये बाजारेर माई दीज मनक्या छ। कोनी का? एक येचेवाळो, काईतरी येचेवाळो छ, आणि एक काईतरी लेवाळो छ। लेवाळो। दीज मनक्या छ, दीज। जेर सारू महाराज के दिनो, काई के दिनो महाराज? काई महाराज खूब काई के दिने हो। बक्कळ छ। कमी। कुणाचे मायबाप, कुणाचे गणगोत, मृगजळवंत जाईल रया। कोनी का? मृगजळेरो जसो काई पाणीच केताणी हावभाव हेताणी जावच। मृगजळ म्हणजे हळणी जसो पाणीच केन जावच, झगरेर तळाव देखन जावच, वसो प्रकार आपण एमा सुख छ काई केन देखरेच, पण जसो हळणी तरशी डगर जाच पाणी मळेनी, वसो प्रकार आपणेन ये रूपे ये सुकेरे आशार माई आपणो जन्म वाया जावच। आपण ओर माई सुख सुख केते डगर जावच, आपण सुख मळेन तयार ज सुख मळेनी, येर सारू ई संसार कच येन संसार, एम जन्म जको प्राणी जाणूच लागच, जाणूच लागच। कोनी, आपण जेरकंती आयचा वतच जाणू लागच, वतच। जेरकंती लायचा ओनच देणू लाग, ओनच। इधय दिनो उसना, जेरो जेन देणू छ र। शरीर मळो उसना। ई शरीर मळो उसना। ई धया मळो उसना। महाराज के दिनो, देव देह दिले उसना, त्याचे त्याला देणे नवल काय? आपणेन देव दिनोच बी, ले जावोच बी, वन दुःख का करेरो, वन रोयरोच का? अरे न दिनो तो रोते काई? अरे दिनोच। पांचे कनेती लायो मांगेन। वा, वा। जेरो जेन देणो एमा छेनी कारण। ई शरीर मळो उसना। ई धया मळो उसना। कोनी का, ई उसना मळोच, केर कंती लाय, केर कंती? पाच लोकू कंती मांगन लाय, पाच लोकू कंती। येन के दिने पाच तत्व। कोनी का? पाच लोकू कंती लाय आणि पाच लोकून देर छ। उसना लायचा, उसना देर छ, उसना उसना लायचा, उसना देर छ। पंच तत्वे कनेती लायचा। केर कंती? आप तेज अग्नी वायु दारेना। येरे कनेती तोना दिनो छ दान। वा, वा। ओरो ओन देरो उसना। धन्यवाद। आपणो गायक चिखलीकर ई शरीरे। हमारो चव्हाण साहेब येळेगावकर आचे त्राती हमारो वळखी छ, परत हमार चिखली तांडेर सगाशेणी छ, कोनी काई? तो उनु वडीती 101 रुपयार पारितोषिक आय। जगद्गुरु सेवालाल महाराज वो अनंत हाती दिदे, त्यानु इच्छा तृप्त कर। सेवालाल महाराज की जय। प्यारे भाई, ई जेन शरीर मळो शरीर नाशिवंत, नाशिवंत देह जाणार सकळ। ई सकळ म्हणजे से जायवाळ छा, पूर्ण जायवाळ छा, कोई रेवाळ छेनी, पण ई जेरकंती लायचा ओन there छ, ओन देरो। ये शरीर परेरो, ये पृथ्वीरो भाग छ, ये पृथ्वीरो अधिकार छ। करण केन आपणेन आयचा, पृथ्वी माईती जायचा आणि पृथ्वी मा जायेर छ। वरवण उसना देर छ, वरवण उसना देरो। जेर बादेर माई वायुरो भाग छ, वायुन देर छ, ओन देना कन मोकळो येर छ। कोनी काई? अग्निरो भाग अग्निन देना केर छ, अनि मोकळो वेन जायेर छ। कोनी काई? आकाशेरो भाग आकाशेन देर छ, अनि ओर माईसेन देना कन, वेटना कन, आजी आपण जसो हे ते वसो हेन जायेर छ। वसो हेन जाऊन। जसो आये ते वसो जायेर छ। जसो हेन आये ते वसो हेन जायेर छ। गम्मत अशी की कु हेन जायेर छ। कोनी का? जसो हेन आयेर छ। अब गम्मत अशी वेन चली गी। हमार गुरुनाथ चव्हाणेर घरे सिरको एक घर रो, म्हणजे मोटो मंडाने वाळो आणि जादा कमी जमीने वाळो, खूप काई धान्य वाळो, असो एक मोटो घर, मोटो घर। आणि वोरे शेजारी एक बारक्यासो घर, म्हणजे गरीबेरो, दररोज रोजगार करन खायवाळेरो घर। कोनी काई? रोजगार करन खायवाळेरो घर। वो रोजगार करन खाव जेर घर एक पोता धान्य छे। हा, वनी। वेळा हेगीच काई को? हेगोच टाइम? हेगोच, हेगोच। तो वोर घर एक पोताई धान्य छेनी, अन गुरुनाथ चव्हाणेर घर खूब काई र। कोनी काई? जो वोर घर उंदर खातानी जाडो लट हेमेलो एक दाड। जाडो लट हेमेलो, अन गरीबेर घरे उंदरेन अनाज मळेनी, बारक्यासो हेमेलो, बारक्यासो हेमेलो। अनि दोईरी गाठा भेट नानीर माई हेगी, पाणी पियन वई आमेलो, ये आमेलो, उरेन केलो, काई सगाशेण, काई भिया, तू काई ताजा लट चिक लागो। जना उरेन केलो को मार मालकेर घर काईच कमी छे बा, जेती म खाले पिलेन सट चुक लागो। तू का सुकारोची? जना उरेन केलो गो म, मारे मालकेनच खायेन मळेनी तो मन काई मळे क लागो, जेती सुकारो चु क लागो। अरे तोन जर खायेर हिये तो आजो मार सम क लागो। ई चव्हाण भियार घरेर उंदर के लागो, गरीबेर घरे उंदरेन, तू बी आजो क लागो। अरे पण आऊँ पण कतेन आऊँ क लागो। अरे हानू आतो आयनी, अरे मोरी माई डिगर्या क लागो, मोरी, अंगोळीर नानीर जे पाणीर मोरी छ, वो मोरी माई माई डिगर्या क लागो। डिगर्या वतेन माई, माई आगो जेर बादेर माई, मिना दी मिना रो, आणि खालेन ताजा लट हेगो। ई गरीबेर घरेरो उंदर खालेन ताजा लट हेगो। आणि वर बालबच्चा वर अस्तुरी पुन्हा वन ध्यान आयलग। जाऊचु क लागो, एक मिना रेगो। पण अब म जाऊचु मार घरन। अब ताजा फिजा हेगो, ताजा वेगो जना जाऊचु के लागो जना। जो के दिनो उ सगाशेण मनक्या, जो के दिनो जना पछ म कतेन जाऊँ क लागो, मुंडागेन गेतो सी बीच काई को, मुंडागेन गेतो मालक लकडी लेन मारच काई को, कतेन जाऊँ। अर जतेन आयची वतेन जो क लागो। ग्यो जातानी ओ पैपेर माई मुंडी घालन दिटो, एरो धोंडच नावडेन चालो। ताजा हेगो नी? ताजा हेगो, एरो धोंडच नावडेन चालो। जरा के होटवान के लागो, वो घरेरे जाडे उंदरेन के लागो, भिया मन तो जातो आवरो कोनती, कु करू? अरे तोन जातो आवरो जर नाही तो एक मिना बाटीच खो मत क लागो, काईच खो मत। जसो हे तो वसो हेगो तो जायची क लागो। एक मिना बाटी छोड दिनो आणि जसो हे तो वसो हेन डगर गो, वसो हेन जा। जेरसारू आपण जसे हेन आयचा, वसो हेन जाऊन लागच रे। आपणे सोबत काई आवाळो छेनी, काई आवाळो। ठाले आयचा, ठाले आयचा आणि ठाले जायवाळ छा। खूब कमाई जर करते हिया, तो आपण काई सोबत ले जातो छेनी। जेरसारू प्यारे भाइयो, ही जो कोई सेवा, ही जो कोई सेवा मातोश्री चरण ऊपर समर्पण करतानी म मार जागा स्वीकारू छु। सेवालाल महाराज की जय।